देखे छे ई साला सब बिगड़ गेली कि एको काम धंधा नहीं करे, खाली अपाचिए चढ़ चढ़ करे कि। हाँ देखियो वो ये जे हवस देखियो हमरो बिगड़ गेलियो अही पाछू हमरो बिगड़ गेले साफ है। दुनू है, दुनू देखियो केना संग लाग गेले, दुनू बिगड़ गेल। अपना सब एहन काम कइने छलिए देखी त सिगरेट ने धक्का गांजा पी देखी कहियो देखने छलिए अपना सब यहाँ कइने छलिए। आजकल के छोरा सब एहने है कि कथी करबे, आजकल के छोरा एहने बस निकल करे। अपना सब बुढ़वा सब मरो छोरा सइस करे, गजा पी भांग खाए। ए बुढ़वा कता गेला कने चलो साँझ बोल तोरा जरा घरे बात करबो। आ बता कता छ? ए सुइत रहला उठ जा। साला फिर दारू पी के आइल है। दारू पीले तो अपना ढवा के पीले कि तोरा ढवा के थोड़ा पी लिया था। तोरा दारू पीला ढवा दिया तू हमरा ढवा दे छ केला नहीं से पहले का नहीं इतने बात कर। तू छाड़ा जरा बहस गेल है, तोरा इतना बात कर है तो पोस पाल के जवान कर देलियो। अभी कहे छे अभी भर दिन में टायर उठावे ओठाम टायर उठित रहे छी जवान कह देलो बुझलिए। जवान कल तो घुर के तगे सो जवान बेटा है। अभी तो पोल रहा है पोसला पालला नहीं, अभी हमरा दारू पियाबा के ऊ पोली है पासी बुझल। नहीं तो ये सुन ना तोरा कथी कहै छियो सारा दिन तू वो दारू पिया छो छाड़ा जरा बहस गेल तू जाके। तू हमरा ढवा दे छ केला नहीं से पहले का नहीं तोरा दारू पिला दियो धुआ। तू अत्ते कमाए छ मर जेबा कदी छाती पर ढोला लगा जेबा तो केकरा ला कमाए छो अपन लागे। तो हम बुझली कि तू अपना लागे नहीं कमाए छ हमरा लागे कमाए। तो अभी हमरा कल नहीं दे छ तोरा मरला के बाद में हमरा लक होते कथी। दारू तो का पी छे दारू नहीं पी तो कथी करू। नहीं ना हम टायर जो उठाम उठबे छिए आ तू आबे से कोनो से केनका जे बुढ़वा के हेल्प कर देबी हैं तो केते नहीं खतो हेल्प कथी करे हेल्प करे का खंदा उमेरे हमर। तो हम कमाए छे कमाए छ तो कल तो ढोवा नहीं देबा हमरा। नहीं ना तो वह नहीं कल हम कमाए छ तू घूमे छे तो कल तोरा मंगनी में हम बाव कह दियो। तू वक्कर साथ छोड़ वही छोरा के साथ ओकर छोड़। साथ हम नहीं छोड़बे तोहर साथ छोड़ देबो तो हमरा ढोवा। ना काल ओकर हम बाप के कहबे, काल जाके ओकरा बाप के कहबे हम कि हमरा बेटा के तोहर बेटा बिगाड़ देलको। तो ओकरा बाप के कहे छ केकरो के तो ढोवा देबा की करबा हमरा। हम ढोवा नहीं देबो, जो तोरा घर से निकाल देलो जहां मन तहां चल जाओ घर से जो। नहीं देबो 1 रुपया नहीं देबो घर ढोवा। तो निकाल दे तो की भ गेल तोरा कथी बुझाय कि हम जिए नहीं सकबे। दोस्त जिंदाबाद है बुझला। ओते दिन दारू पी एक दिन खानो खिया के पाई लेती बुझला। जो ओकरे बापे तोरा कोई पालन जवान कर जो जाय छी हम रह तो मर जेबा नहीं घरो को नहीं तक तोरा।